नींद खुले, ओतकी जुवार दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ला जाड़ नी लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओ दारी गा, दंग दंगा रेंग देन। ओ दारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा। अइ जे आथन ते नहा लेतेन दई कही, नहाय जाय त डोकरी मन पिछुआ जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोल ठंडा लागबे नी करे, सुत रहे, है नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत हे, आरती गहू, पुराना वाला हे। वो जैसी ओंकार तभी ऐसे। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उम्मर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे। ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कही। ठंडा लागत त कइसे करी, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन। ता हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कही, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नी निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो कहा मा। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर उए के पहिली उठ जाव, अउ अंगना दुवार बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। है नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियथन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्वक, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ, अब कई झन ल पूछबे त, बने बने वो, कहाँ यहाँ हराट काट काटे, हाँ, 8 बजे ल सुत मर। बेर हो गे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, है नी, अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल विशेष, हाँ, निवेदन हे, है नी, अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुवार साफ हो जाय अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाय। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदिया नी आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नी आय। ते नियमे नी करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई मैं तो वहाँ, है नी, वहाँ बड़ दिन हो गया, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे, कतका ला पूरी हे, धरता धरेन परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरी। कइसे? बेर नी होय हे, तोर अंगना दुवार साफ हो जाय। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाय तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहिली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगरा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे, गोधूली के बेरा, लक्ष्मी के समय ओतका जुवार तोर घर में आए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे? गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आथे, ओतकी जुवार ओला आशीर्वाद देथस टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवार कई झन सियान मन, "ले बेटी, तोला बछिया टिकाथों।" हाँ, लक्ष्मी तोर सन में जाए, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, ओ टिकान टिके। गोधूली बेरा में हर कार्ड में लिखाय पहिली। अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहू, वो फंक्शन होही तहन, उहाँ जही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती